To ha kane ka por ngi ai khublei biang ïa phi baroh kiba ju peit ïa kane ka channel. इस समय हम सभी आप लोगों का धन्यवाद करना चाहते हैं जो इस समय से इस चैनल को देखते आए हुए हैं। Ngi sngewnguh ïa U Blei ba ngi lah ïa ka ban pynkylla ïa ka sha ka ktien Hindi. और हम परमेश्वर का धन्यवादी है कि हम इसे हिंदी में भी अनुवाद करके आपके बीच में लेकर आ रहे हैं। Namar ngi kwah ba ka ktien ka jong U Blei ka dei ban leit sha kiwei ruh ki bym sngewthuh ïa ka ktien jong ngi. क्योंकि हम विश्वास करते कि परमेश्वर का वचन उन लोगों के बीच में भी जाना चाहिए था जो हमारे इस वचन की यानी भाषा को नहीं समझते। Nga duwai na kane ka jaka ba baroh kiba sngap ïa kane ka jingkren. मैं यहीं से प्रार्थना करता हूँ कि इन सभी लोगों के लिए जो इस वचन को सुनने जा रहे हैं। U Blei un kyrkhu ïa phi ha kane ka sngi. परमेश्वर आज के दिन आपको आशीष दे। Ka dei ka por kaba kordor palat ba phi ai ha kane ka por ban sngap ïa ka ktien ka jong U Blei. और ये बहुत ही बहुमूल्य और कीमती समय है जो आप अपना दे रहे हैं, खास करके परमेश्वर के वचन को सुनने के लिए। Namar nga kwah ngan kren ïa kaei kaba ngi ïakynduh ha kine ki sngi ki jong ngi mynta. क्योंकि आज हम जो बोलने जा रहे हैं वो इस विशेष में है कि जो हम प्रत्येक दिन अपने जीवन में हमारे साथ होता है। Ngi im ha ki sngi ki por kiba bun kam palat. हम ऐसे समय में जी रहे हैं जहाँ पर हम बहुत ही व्यस्त रहते हैं। Baroh ki briew kim don por. बहुत सारे लोगों के पास, आप देखेंगे, सारे लोगों के पास उनके पास समय नहीं होता है। Kane ka por kaba ngi im mynta ka dei ka por kaba katba nang mih ki sngi, ka jingbun kam ka nang jur nang jur. और हम देखेंगे आजकल के दिनों में जैसे ही दिन आगे बढ़ रहे हैं उतना ही लोग व्यस्त, यानी कि बहुत ही ज्यादा ही वो कामों में उलझे हुए हैं। Na kata ka daw ha kane ka por shuwa ïa kaba ngin ïaid shakhmat lyngba kane ka jingkren. इस वचन के द्वारा हम आगे बढ़ने से पहले Nga kwah ba mynta ka sngi wat lada phi bun kam katno katno ruh. हम चाहते हैं कि हालांकि आपका कितना भी कार्य, कितना भी काम क्यों ना हो, Sngap ïa kaei kaba ngi don ban kren sha phi lyngba kane ka ktien ka jong U Blei. हम चाहते हैं कि परमेश्वर के वचन के अनुसार हम क्या कहना चाहते हैं, आप उसे ध्यान से सुने। Ai ba ha kane ka sngi kan don ka sngi kaba phin sangeh shiphang ïa kaban shahshkor aïu U Blei u don ban kren ïa ka jingim jong phi. और दीजिए कि थोड़ी देर तक आप अपने कामों को छोड़कर इस बात को सुने कि परमेश्वर ने आपके लिए क्या रखा है। Namar ka kyrteng jong kane ka jingkren jong nga mynta ka sngi. क्योंकि आज का जो विशेष जो आपके बीच में हम लेकर आ रहे हैं, Nga ai kyrteng ïa kane ka jingkren jong nga, lada phim don por mynta lano pat. और वो इस विशेष में है कि यदि आज के दिन आपके पास समय नहीं है तो फिर कब? Sa shisien ngan ong biang, ngan ai kyrteng ïa kane ka jingkren jong nga. और एक बार हम इस विशेष को इस पर लाना चाहते हैं Ba lada phim don por mynta ha kine ki sngi, कि आज यदि आपके पास समय नहीं है, lano pat phin don por ïa U Blei? तो फिर कब आपके पास समय होगा परमेश्वर के लिए? Namar katkum na kane ka Bible, क्योंकि इस बाइबल के अनुसार, lada ngim don por ïa U Blei, यदि हमारे पास परमेश्वर के लिए समय नहीं है, U Blei ruh un ym don por ïa ngi. तो परमेश्वर के पास भी हमारे लिए समय नहीं होगा। Kata ka dei ka nongrim kaba nga kwah ba phin sngap ha mynta ka sngi. और ये एक बुनियाद है जो हम चाहते हैं कि आप ध्यान से इसे समझें। Ngi mareh shaneng sharum. हम ऊपर नीचे चलते हैं। Ngi ïa beh ha kane ka jingim. और हम इस जीवन के पीछे पीछे दौड़ते हैं। Bad ngim don por satia ban pyrkhat ïa lade. और हमारे पास बिल्कुल समय नहीं है कि हम अपने जीवन के बारे में सोचें। Khamtam lei lei ngim don por ban pyrkhat ïa U Blei. खास करके परमेश्वर के बारे में सोचने के लिए हमारे पास समय नहीं है। Ynda haba ngi ïakynduh ïa ka jingeh ha ka jingim, जब हमारे जीवन में हम मुसीबतों का सामना करते हैं, ynda haba ngi poi ha ka jingpang ka jingshitom, जब हमारे शरीर में कोई बीमारी या कोई रोग आता है, ynda haba ki mih ki jingeh kiba ngim lah satia ïa kaban leh ei ei, जब हमारे जीवन में ऐसे समस्या आते हैं कि जहाँ कर हम कुछ भी नहीं कर सकते, ha kata ka por ngi phai sha U Blei. उस समय में, उस घड़ी में हम परमेश्वर की ओर जाते हैं। Bad nga kwah ngan ong ïa phi mynta ka sngi, और आज के दिन मैं आपको ये कहना चाहता हूँ, ba kata ka dei ka jingleh kaba bakla. और ये जो आप ऐसा करते हैं, ये गलत बात है। Katkum na kane ka Bible ka la kren lypa, ये जिस तरह से बाइबल में पहले से ही कहा गया है, lada phin pule na ka kitab Daniel ka lynnong kaba 12 ka dkhot kaba 4, यदि आप दानियल के पढ़ेंगे 12 अध्याय, ngan shim khyndiat ïa kine ki dkhot. और हम थोड़े से इस पदों को लेंगे। Hynrei ma me ko Daniel to tap ïa kita ki ktien, कहते हैं, लेकिन तू दानियल उन वचनों को ले, haduh kata ka por jong kaba kut keiñ. उस अंत तक इस वचनों को पकड़ा रहे। Kane ka dei ka jingthoh kaba U Blei u kren ha une u Daniel u briew jong U Blei. और दानियल जो परमेश्वर का सेवक था, उसको परमेश्वर ने कहा। U dei u briew uba don ka jingpynpaw na U Blei ïa kiei kiei kiban sa jia ha kine ki sngi kiba khatduh bad shakhmat jong ka jingim ka jong ngi. और जीवन में आगे क्या होने वाला है, परमेश्वर उस पर प्रकट करता था। Une u briew u la ong lypa ïa kane ka jingshisha. और इस व्यक्ति ने पहले से ही सत्य को, मतलब, बोल चुका था। Ba ha ka por kaba kane ka pyrthei ka la jan kut artat. जब ये धरती का अंत, यानी पृथ्वी का अंत होने लग गया है। U ong ki briew kin ïa mareh shane bad shatai. वो क्या कि लोग, मतलब, ऊपर नीचे दौड़ेंगे। Bad kaba ar, ka Baibl ka ong ka jingtip, ka jingstad, ka jingtip jong u briew ka nang roi nang roi. और कहते लोगों का ज्ञान और उसमें बुद्धि आगे ही बढ़ते और बढ़ते जाएगा। Artylli kine ki jingshisha. ऐसे दो सत्य हैं। Kiba u Daniel u la dep ïohi. जो दानियल ने पहले से ही देख चुका था। Ki jia mynta ha ka pyrthei baroh kawei. जो आज संसार में हो रहा है। Ba ki briew ki ïa beh shaneng sharum. कि लोग आगे पीछे दौड़ रहे हैं। Kim don por ha ka jingim jong ki. उनके जीवन में उसके पास समय नहीं है। Mareh kylleng kane ka pyrthei. संसार की ओर पर वो दौड़ रहे हैं। Bad ki khlem poi pyrkhat. लेकिन ऐसा सोचा ही नहीं। Ba kan sa poi ka por kaba kim lah ban mareh sah. पर ऐसा समय आएगा जब वो दौड़ ही नहीं सकेंगे। Kumba nga la ong mynne. जैसे कि मैंने उस वक्त कहा। Kan poi ka por ba phin ïakynduh ïa ka jingeh. एक ऐसा समय आएगा जब आपके जीवन में आप कठिनाई यानी कि मुसीबतों का सामना करेंगे। Bad phi tip ba dei tang U Blei uba long ka jubab ïa ka jingim. और आप ये जानते हैं कि केवल परमेश्वर ही आपको उत्तर यानी कि जवाब दे सकता है। Nga kwah mynta ka sngi ba phin tip ïa kane ka ktien ka jong U Blei. हम चाहते हैं कि आज के दिन आप इस परमेश्वर को जान लें। U la dep ïathuh lypa ba ki sngi kiba khatduh ki briew kin ïa bun kam. वो जानते थे कि अंतिम दिन में लोगों के पास समय नहीं होगा, वो बहुत ही व्यस्त हो जाएंगे। Ym pat ju don ha kano kano ka pateng bynriew ba ki briew ki bun kam katne katne. और किसी भी पीढ़ी में ऐसा नहीं हुआ जहाँ कि आज की पीढ़ी में हो रहा है। Naduh ba shong sha nongkyndong haduh ba shong ha sor. आप गांव में रहने वाले लोगों से लेके शहर में आप देखेंगे लोग बहुत ही व्यस्त रहते हैं। Naduh ba nang ba stad haduh bym da nang da stad. और आप देखेंगे आप ज्ञानी लोगों से लेकर जो अज्ञानी है उनके बीच में भी। Naduh ba duk haduh ba riewspah. आप देखेंगे धनवान से लेकर जो गरीब व्यक्ति है उनके बीच में भी ऐसा है। Baroh ki briew ki bun kam. सारे लोग आप देखेंगे बहुत ही व्यस्त अपने कामों में। Bad kaba ar kaba ka Baibl ka kren. और दूसरा बाइबल ये कहता है। Ka jingtip, ka jingstad, ka jinglap ka jong ka pyrthei mynta ïa kine ki technology kiba thymmai ka nang roi nang roi. और आप जानते कि आज के ज्ञान, आज के सोच और आज के विचार आप देखेंगे, यानी कि जो टेक्नोलॉजी कहते हैं कि बहुत ही आगे बढ़ते ही जा रहा है। Katba nang mih ki jingpynmih ki tiar ki tar ban pynsuk ïa u briew. लोगों को मतलब आसान से मतलब दिलाने के लिए बहुत सारी चीज यहाँ पर वो निकाल रहे हैं। Katta u briew u nang bun kam. और उतना ही इस लोगों के पास यानी कि ज्यादा काम हो रहा है, वो व्यस्त हो रहे हैं। U Jisu u ong kumne ha ka gospel ka jong u Mathaios. और यीशु ने आप देखेंगे इस तरह से मत्ती के सुसमाचार में। Ka lynnong kaba 24 u ïathuh lypa ïa kine ki sngi kiba khatduh. उन्होंने पहले ही अंतिम दिन के बारे में बताया है 24 अध्याय से। Ngan pule na ka dkhot kaba 37 bad 38. हम पढ़ेंगे आपको 35 यानी कि 36 से लेकर। Kumba la long ha ki sngi ki jong u Noah. जिस तरह से कि नोआ के समय में। Kan long kata ka jingwan ka jong u Khun jong u briew. इस तरह से पर आप देखेंगे कि मनुष्य का पुत्र आएगा। Kumba ka la long ha ki sngi kiba mynshuwa. पहले के समय से। Kata ka jingshlei ki la ïa bam ki la ïa dih. आप देखेंगे कि वो मतलब खा रहे थे, पी रहे थे। Ki la ïa shongkurim, ki la ïa pynshongkurim. और विवाह जीवन से में जी रहे थे। Tad ynda kata ka sngi ba u Noah u leit hapoh kata ka ïing lieng. जब तक आप देखेंगे वो नाव पर जब वो नोआ एक दिन चढ़ने लगे। U Jisu ruh u ïathuh ïa kine ki sngi kiba khatduh. और यीशु भी कहते हैं कि इन दिनों में भी ऐसा। Ba ki briew kin ïa bam kin ïa dih. कि लोग खाएंगे, पिएंगे। Kin ïa shongkurim, kin ïa pynshongkurim. वो विवाह जीवन में एक साथ रहेंगे, कोई नहीं भी। Phi ïohi ne em mynta ha kine ki sngi? तो क्या आज आप इन चीजों को देख रहे हैं या नहीं? Ba ki briew ki bun kam katno katno hynrei ki don por ban pynkhreh ïa ki jingïakhawai, ïa ki jingïakhawai, ïa ki jingïakhawai. कि लोग चाहे जितने भी व्यस्त क्यों ना हो, लेकिन वो पर्व मनाते हैं, मौज मस्ती करते हैं। Ka jingïathoh shato, ka jingïakhawai dap sngi kha shato, ka jingdap snem ba ïap shato, bad kumta ter ter. इस तरह से आप सुनेंगे कि वहाँ पर पर्व हो रहा है, वहाँ पर लोग अपना जन्मदिन मना रहे हैं, वहाँ पर मरण दिन मना रहे हैं। इस तरह से लोग बहुत ही व्यस्त हैं। Phin ym ïohi ha kawei pat ka jaitbynriew kaba mynshuwa kumba ka jia ha kine ki sngi. और आप देखेंगे कि दूसरे जातियों में पहले ऐसा नहीं होता था, जहाँ पर कि आज जो हो रहा है। Ngi ïa beh ïa ki kam sngewbha kylleng. हम अपने अपने को प्रसन्न करने के लिए इस तरह से और पर जाते हैं इन कामों में। Ïa beh ïa ki jingnang jingstad palat palat. और ज्ञान पाने के लिए हम बहुत ही गंभीर तरह से जाते हैं। Bad ngim don por ïa U Blei. लेकिन हमारे पास यानी कि परमेश्वर के लिए समय नहीं होता है। U Apostol Paul u ong ha ka shithi sha ki Ephesus ka lynnong kaba 5. अब प्रेरित पौलुस ने कहा इफिसियों में, Na ka dkhot kaba 15. उसने 15 पद में कहा, U ong khmih bha kumno phi ïaid, ym kum ki bym stad hynrei kum kiba stad. क्या कि देखो तुम अपने आप में चाल को अच्छी तरह से कि तुम कहीं मूर्ख के समान तो नहीं चल रहे हो, लेकिन तुम यानी कि तुम ज्ञानी और बुद्धिमानी की तरह चलो। Da kaba siewspah ïa ka por. यानी कि समय को उच्च जानो। Naba kine ki sngi ki long kiba sniew. क्योंकि ये दिन बहुत ही बुरा है। Kata ka dei ka jingïohi lypa ka jong u Apostol Paul naduh kane ka por ka jong u. और आप उनके समय से आप देखेंगे प्रेरित पौलुस पहले से इस बात को कह चुका है। Ba ka jingstad kaba shisha ka dei ba ngi nang ïa ka ban kheiñkor ïa ka por kaba U Blei u ai ïa ngi. और सत्य ज्ञान ये है कि हम उस समय को यानी कि इस्तेमाल करना जाने जो परमेश्वर ने हमें दिया है। Don ki briew ki bym kheiñkor ïa ka por. कुछ ऐसे लोग हैं जो समय को यानी कि वो महत्वपूर्ण ही नहीं देते। Kim shym nang satia ïa ka ban ai ka por kaba biang sha U Blei. और अपना उचित समय परमेश्वर को देना ही नहीं जानते। Bad ka mih ka jingeh nyngkong ha ka jingim jong ki shimet. और ये सबसे पहले अपने व्यक्तिगत जीवन में होता है। Kan mih ka jingeh kaba ar ha ka ïing ka sem. और दूसरा आपके परिवार में होता है। Kan mih ka jingeh kaba lai ha ka trei ka ktah. और तीसरा समस्या वो आपके कामों में होता है। Kan mih ka jingeh kaba saw ha ka liang ka koit ka khiah. और यानी कि आपके शरीर में आप देखेंगे आपका जो स्वास्थ्य वो अच्छा नहीं होता है। Namar lada ngim don por ïa U Blei. क्योंकि यदि हमारे पास आज परमेश्वर के लिए समय नहीं है, U Blei um don ha ka jingim jong ngi. यदि परमेश्वर हमारे जीवन में नहीं है, Ynda haba ka jingeh ka wan, जब मुसीबत हमारे जीवन में आएगा, phim lah satia ban leh ei ei. तो तुम कुछ भी नहीं कर पाओगे। Na kata ka daw nga kwah ngan kren ïa kane ka jinghikai mynta ka sngi. इसलिए आज के दिन में शिक्षा आपके बीच में लाना चाहता हूँ। Nga kwah phin sngap bha ïa kaei kaba U Mynsiem Bakhuid jong U Blei u don ïa ka ban kren sha phi. हम चाहते हैं कि आप आज सुने कि परमेश्वर का पवित्र आत्मा आपसे क्या कहना चाहते हैं। U Jakob u thoh ha ka shithi ka jong u, ka lynnong kaba 4. याकूब ने अपने पत्र में कहा, अब 4 अध्याय में, Lada phin pule na ka dkhot kaba 13 bad 14. यदि आप 13 और 14 का पद को पढ़ेंगे, U ong, phi mynta kiba ong, कहता है कि आप जो लोग हैं, ha kine ki sngi ngin ïa leit sha kane ka nongbah bad ngin ïa shong hangta shisnem bad ngin ïa khaïi bad ngin ïa ïoh nong. जो कहता है कि हम इस शहर, इस जगह पर जाएंगे और वहां पर हम यहाँ के काज करेंगे। Hynrei phim tip ïa kaei kaban jia lashai. लेकिन तुम नहीं जानते कि कल क्या होने वाला है। Kaba kumno ka jingim jong phi? तुम्हारा जीवन में क्या होने वाला है? Namar ka long tang u lyoh uba mih paw. केवल जो आप बादलों को जब देखते हैं, Ynda kumta u jah noh jar. वो निकलता है, उसके बाद में वो यानी कि वो गुम हो जाता है। U Jakob hangne u kren ïa ki briew kiba ïa beh ïa ka kamai kajih, ïa ka spah, ïa ka phew. और यहाँ पर याकूब उन लोगों के लिए बोल रहा है जो अपने जीवन में यानी कि वो कमाई के पीछे दौड़ते हैं। U kren ïa kito ki briew kiba ïa beh ïa ka jingkhaïi pateng. जो आप देखेंगे जो यानी कि अपने व्यापार के लिए मतलब वो व्यस्त रहते हैं हमेशा। Ki don shibun ki plan ha ka jingim jong ki. और जिनके जीवन में बहुत सारा ही योजनाएं होते हैं इनके जीवन में क्या करने के लिए आगे। Ban ïoh nong ïa kato, ban myntoi ïa kato, ban khaïi ïa kato. ताकि वो यानी कि व्यस्त रहे, वो अपने जीवन में लाभदायक हो उन चीजों के द्वारा। Hynrei u ong ïa kine ki ktien ha kito ki briew. लेकिन इन वचनों को उन्होंने इन लोगों पर कहा। Phim tip kaei kaban jia lashai. लेकिन तुम्हें नहीं पता है कि कल क्या होने वाला है। Kaba kumno ka jingim jong phi? तुम्हारा जीवन में क्या होने वाला है? Dang mynnin ka sngi nga pule ïa ka Shillong Times. और कल के दिन जब मैं शिलोंग टाइम्स पढ़ रहा था, Nga ïohi hangtai hapoh Nepal, hapoh Pokhara. मैंने देखा पोखरा जगह जो नेपाल में है। Ba kito ki briew kiba leit jingleit saw ngut ki dei na India. और जो चार लोग जो गए थे जो इंडिया, भारत देश से थे, Ki ïa mareh, ki ïa leit kai kiba plie ban ïa sngewtynnat sha ïing sha sem. क्योंकि वो पूरे एक परिवार से निकल के मतलब वहां पर दौड़ने के लिए गए। Hynrei ka plane kaba ki shong ka crash noh. लेकिन जो प्लेन में वो बैठे थे वो क्रैश हो गया। Ka hap noh kato ka liengsuiñ. आप देखेंगे कि वो आप जहाज गिर गया। Bad mynne nga pule ïa ka Shillong Times. और कल मैंने शिलोंग टाइम्स से पढ़ा। Nga ïohi haduh 21 ngut la lap ïa ki met ïap jong ki. हम देखेंगे आप 21 लोगों को आप देखेंगे कि उनको शरीर मिला मरा हुआ। Nga pyrkhat kyrkhat ha la ka jong ka mynsiem. मैं अपने हृदय में इस बात को सोचने लगा। Ba kito ki briew ki don ka jingthmu ïa kaban leit kylleng bad ïa kaban pyndep ïa ka jinglehkai jong ki. उन लोगों के जीवन में भी वो एक, यानी कि उन्होंने ये सोचा था कि हम वहाँ पर जाएंगे घूमने के लिए, उसके बाद आएंगे। Kim shym tip ki bapli ba kin kut noh kum kato ka jingim. लेकिन उन्होंने ये नहीं सोचा था कि उनका जीवन इस तरह से खत्म हो जाएगा। Ta ka daw nga kren ïa phi baroh kiba ïohsngew ha kane ka por. इससे हम आपको भी ये कहना चाहते हैं। Nai pyrkhat ba phin shu mareh sah. ये मत सोचना कि हमेशा आप अपने जीवन में इसी तरह से दौड़ते रहेंगे। Phi dei phin don ka por kaba phi shahshkor ïa ka ktien ka jong U Blei. आपके पास समय होना चाहिए परमेश्वर के वचन को सुनने के लिए। Phi dei phin don ka por kaba phi pynleit jingmut ban pyrkhat ïa kaei kaba U Blei u don ban kren sha ka jingim ka jong phi. आपके पास आपके जीवन में समय होना चाहिए ध्यान से कि आप वो सुने कि परमेश्वर आपके लिए क्या कहना चाहते हैं। Namar U Blei um kwah tang ïa kaba phin ïa mareh shaneng sharum. ये केवल परमेश्वर ये नहीं चाहते कि आप ऊपर नीचे इसी तरह से दौड़ते रहें। U kwah ba phin sngewthuh ruh aïu U Blei u don ka plan ïa ka jingim jong phi. लेकिन वो चाहते हैं कि आप समझें अपने जीवन में कि परमेश्वर का योजना क्या है आपके जीवन के लिए। Ka don ka por kaba U Jisu u leit ha ka ïing ka jong ka Mary, Martha bad u Lazarus. और एक ऐसा समय आया जब यीशु, आप देखेंगे, मरियम, मार्था और लाजर के घर पर गया। Ha ka gospel ka jong u Lukas ka lynnong kaba 10 naduh ka dkhot kaba 38. लूका के आप देखेंगे 10 अध्याय, आप देखेंगे बाद में, 38 से लेकर पद। Ynda u rung ha ka ïing jong ki. जब उनके घर पर वो अंदर गए या प्रवेश किए। Ka Martha ka pdiang sngewbha ïa u. उस मार्था ने उसे बहुत ही, मतलब, स्वीकार किया। U Lazarus um don ha ïing. पर लाजर घर पर नहीं था। Hynrei ka Mary ka ai ka por kaba kylluid ban shong ha ki kjat jong U Jisu Khrist. मरियम ने अपना समय दिया कि वो परमेश्वर के आगे, यानी कि उनके आगे जाकर वो बैठ गया। Ka Martha ka sngew bishni ïa kata. और मार्था को देखकर ये अच्छा नहीं लगा। Ka wan ban ïathuh ïa u ba u dei ban phah ïa ka Mary ba kan trei jingtrei. और उन्हें ये कहा गया कि आप मरियम को भेजो कि ये मेरी सहायता करे। U Jisu u jubab ïa ka Martha. यीशु ने मार्था को इस तरह से उत्तर दिया। U ong, Martha, Martha. कहा कि हे मार्था, मार्था। Pha khuslai bad pha pynshitom sat ïa shibun kiei kiei. तुम बहुत सारी चीजों के लिए चिंतित हो। Hynrei tang kawei kaba donkam eh. लेकिन एक काम वो जो बहुत ही जरूरी है। Nga kwah ïa kata ka ktien ba kan rung sha ka jingmut jong phi. और मैं चाहता कि ये वचन तुम्हारे विचार में प्रवेश करे। U Jisu u ong tang kawei kaba donkam eh. यीशु ने कहा कि केवल एक ही कार्य है जो बहुत ही महत्वपूर्ण और बहुत ही जरूरी है। Kaei kaba donkam tam ha kane ka jingim? हमारे जीवन में जो बहुत ही जरूरी है वो क्या है? Kaba ngi donkam tam ha ka jingim. हमारे जीवन में जो बहुत ही जरूरी है। Ka dei ïa kaba ngin ai ïa ka por kaba bun ba ngin sngap ïa U Jisu Khrist. वो ये है कि हम ज्यादा से ज्यादा अपना समय प्रभु यीशु मसीह के वचन को सुनने में लगाएं। Ban duwai bad ban phai sha U Jisu da ka jingim jong ngi baroh. अपने जीवन के समय संपूर्ण रूप से यीशु की ओर जाए प्रार्थना के साथ। Ban don ka por kaba ngin ai sha U Blei man la ka sngi. और हमें जरूरी है कि प्रत्येक दिन हम अपना समय यानी कि परमेश्वर को दें। Namar kan sa wan ka jingeh ha kane ka ïing. क्योंकि इस घर परिवार पे कठिनाई यानी कि मुसीबत या समस्या आएगा। Ka jingpang ka ktah ïa u Lazarus. और लाजर इस तरह से आप देखेंगे इस परिवार में उसके शरीर में बीमारी आया। Bad u Lazarus un sa ïap na kane ka jingpang. और इस बीमारी के कारण लाजर की मृत्यु हो गई। U Jisu u donkam ïa ki briew kiba don ka por ïa u. और यीशु को ऐसे लोग चाहिए जो उनके लिए समय देता हो। Haduh mynta ka sngi don shibun ki briew ki bym don por ïa U Blei. आज के दिन तक ऐसे बहुत सारे लोग हैं जिसके पास परमेश्वर के लिए समय नहीं है। Ynda ki duwai sha U Blei. जब वो परमेश्वर की ओर प्रार्थना करते हैं, Ki khlem ïohi ïa ka jubab. तो उनके जीवन में उनको उत्तर नहीं मिलता है। Namar kim ju don por ïa U Blei. इसलिए क्योंकि परमेश्वर के लिए उनके पास समय नहीं है। Ai nguh ïa U Blei namar ka Mary. परमेश्वर का धन्यवाद करते हैं हम मरियम के लिए। Namar ba ka ai ka por sha U Jisu Khrist. इसे क्योंकि उन्होंने अपना समय प्रभु यीशु मसीह को दिया। Ha ka por jong ka jingeh. उस मुसीबत यानी कि कठिनाई समय में भी। Ka nang kumno ban duwai sha U Jisu Khrist. वो जानती थी किस तरह से वो प्रभु यीशु मसीह की ओर प्रार्थना करे। Dei lyngba ka jingim jong ka. और उनके जीवन के द्वारा ही। Ba U Jisu u pynmih pat ïa u Lazarus na ka jingtep. यीशु ने लाजर को यानी कि कब्र में से फिर से जी उठाया। Nga kwah ngan kylli ïa phi mynta ka sngi. आज मैं आपसे ये सवाल करना चाहता हूँ। Hato phi kheiñkor kum ka Martha ïa ka jingbun kam jong phi? क्या आप मार्था के समान अपने कामों को ज्यादा महत्वपूर्ण देते हैं? Hato phi shim important ïa kiwei pat ki kam jong phi? या फिर किसी और कामों को आप ज्यादा महत्व देते हैं? Ne phi shim kordor ïa ka por kaba phi duwai, ba phi wad ïa U Blei? या फिर आप इस चीजों को ज्यादा महत्वपूर्ण देते हैं, यानी कि परमेश्वर के वचन को पढ़ना, उनको ढूंढना, उनके सामने प्रार्थना करना? Nga sngewsih ba ngan ong sha phi ha kane ka por. ये दुख की बात है, मैं आपको ये कहता हूँ। Ba u Soitan u pynlap miet ïa ki briew ha kine ki sngi. शैतान लोगों को इस तरह से बना चुका है। Ha ki study ki jong ngi, ha ki jingpule jong ngi. आप देखेंगे पढ़ाई लिखाई में खास करके। Ka don ka jingbankhia jong ka jingbun ha ka jingpule. उनके जीवन में पढ़ाई लिखाई की ओर से बहुत सारा बोझ है। Ha ki jingtrei ki jingktah ki jong ngi, ki long ha office, ki long ha kino kino ki kam. इस तरह से आप ऑफिस के काम देखेंगे, किसी भी प्रकार के कामों में। Baroh ki briew ki don ha ki jingbun kam. बहुत सारे लोग व्यस्त, उनके बहुत सारे काम हैं। Bad u Soitan u wanrah ïa ka jingbun kam ha ki briew. और शैतान लोगों के जीवन में और भी ज्यादा से ज्यादा काम लेकर आ रहा है। Namar u tip ba ki briew ynda ki bun kam, क्योंकि वो जानता है कि जब लोग, यानी कि वो व्यस्त हो जाएंगे, kin ïakynduh ïa ka jingkhuslai ha ka jingim. वो अपने जीवन में कामों के कारण से वो चिंतित होने लगेंगे। Kin ym lah satia ïa ka ban wad ïa U Blei bad ban duwai. और वो परमेश्वर के आगे ना ही प्रार्थना कर पाएंगे और ना ही परमेश्वर के आगे जा पाएंगे। Na kata ka daw nga ïeng nangne ban kren sha phi. इसी कारण से मैं यहाँ से खड़ा होकर आपको ये बोल रहा हूँ। Ban ong ïa phi da ka ktien jong ka jingngeit. और विश्वास से इस वचन को कह रहा हूँ। Sangeh mynta ka sngi. आज के दिन आप रुक जाओ। Pyrkhat kumno phi don ka jingïadei bad U Blei. और ये ध्यान से सोचो कि आपका जीवन परमेश्वर के साथ रिश्ता कैसा है। Hato phi ngeit kumno ïa U Jisu Khrist? क्या आप किस तरह से इस प्रभु यीशु मसीह पर विश्वास करते हैं? Ïa uno U Blei phi ngeit mynta ka sngi? आप किस परमेश्वर पर विश्वास करते हैं आज के दिन? Hato phi ngeit ïa U Blei uba kren ne ïa U Blei u bym kren? क्या आप उस परमेश्वर से बात करते हैं जो बोल सकता है, या फिर ऐसा या गूंगा परमेश्वर के साथ? Nga kren shaphang U Jisu Khrist. मैं प्रभु यीशु मसीह के बारे में बोल रहा हूँ। Uba wan sha kane ka pyrthei. जो इस धरती पर आया। Uba wan wad ïa ka jingim jong nga bad jong phi. वो मेरे और आपके जीवन को ढूंढता हुआ आया। Uba bah ïa ka pop bad ïa ka jingpang bad ïa ka jingkhuslai jong ngi. जो हर एक चिंता को, हर एक बीमारी को अपने ऊपर ले लिया। Uba ïap ha ka diengphna. और जो क्रूस पर बलिदान हो गया। Uba mihpat na ka jingtep. जो कब्र में से फिर से जी उठा। Ba haba ngi phai sha u da ka dohnud. और जब हम अपने पूरे हृदय के साथ उनके सामने जाते हैं, Un pynlong ïa ngi ki khun ki jong u. वो हमें अपना पुत्र, यानी कि हमें अपना संतान बनाता है। Namar kawei ka daw. केवल एक ही कारण से। U kwah ïa ka jingïadei kaba jan bad U Blei. वो हमसे बहुत ही घनिष्ठ रिश्ता बनाना चाहता है। U kwah ban ïoh biang ïa kata ka Eden kaba u la duh noh. और वो अदन वाटिका में जो हम माँ को खो चुके थे, वो दोबारा से पाना चाहते हैं। U kwah ban wanrah biang ïa nga bad ïa phi ba ngin ïoh ban ïakren, ban ïasyllok, ban ïaphylliew jingmut bad U Blei. वो चाहते हैं कि परमेश्वर हमारे बीच में फिर से मेल मिलाप हो जाए। Sngewsih ban ong ba ki briew kim don por ban ïaphylliew jingmut, ban ïasyllok bad U Blei. लेकिन दुख की बात यह है कि लोगों के पास समय नहीं है कि परमेश्वर के सामने जाकर वो प्रार्थना करें। Don kiba ïakren bad U Blei u bym kren. कुछ ऐसे लोग हैं जो ऐसे परमेश्वर से बात करते हैं जो परमेश्वर जो बोल ही नहीं सकता। Ki mane ïa kata ka bym lah ban sngewthuh ïa ki. वो ऐसे लोगों को पूजता है, यानी कि ऐसे परमेश्वर को जो है ही नहीं। Nga kren ha kane ka por ïa U Blei uba kren, uba kwah ban khot ïa ngi ki khun shynrang bad ki khun kynthei. लेकिन आज मैं उस परमेश्वर के बारे में बोल रहा हूँ जो बोल सकता है, जो अपने आप देखेंगे, वो अपने बेटा और अपने बेटियों को बुलाता है। Uba kwah ban shong ha ka ïing ka sem jong ngi. जो चाहता है कि उनके घरों पर बैठे। Uba sngewthuh ïa ka jingpang, ïa ka jingeh, ïa ka jingsah marwei bad ïa ka jingïakynduh jong ngi baroh. जो हमारे जीवन के हर एक क्षेत्र में हमें समझ सकता है। Uta u dei U Blei. वो परमेश्वर है। Dei na kata ka daw nga ïeng nangne ban hikai ïa phi. इसी कारण से मैं यहाँ से खड़ा होकर आज आपको मैं सिखा रहा हूँ, बोल रहा हूँ। Ba phin pyrkhat shipor. कि आप थोड़ी देर के लिए सोचें। Ba ïoh phim don por ïa une U Blei. हो सकता है आपके पास समय नहीं है। Ïoh ka jingim jong phi ka shu lap miet ha kiei kiei. आपका जीवन इसी तरह से आप देखें, बहुत ही आप व्यस्त हो इधर उधर। Ïoh phi kum pyrkhat ba kine ki kam ki jam kiba phi ïa beh, ki dei kiba donkam tam ha ka jingim. हो सकता है आप ये सोच रहे हैं कि जो काम आप कर रहे हैं, ये आपके लिए बहुत ही महत्वपूर्ण है, इसलिए आप इसी के पीछे दौड़ रहे हैं। U Solomon u dei u briew uba ïoh lut ha ka jingim. और सुलेमान ऐसा व्यक्ति था जिसके जीवन में उन्हें सब कुछ मिला। Lada phi pule ki kitab Ecclesiastes baroh kawei. आप जब इक्लेसियास्टिस के आप यानी कि पुस्तक को पढ़ेंगे, U pynkut da kane ka ktien. और इन वचनों के द्वारा उन्होंने ये कहा, Ban ong baroh kaba thala bad kaba beh ïa ka lyer. कि बहुत कुछ ऐसे व्यर्थ है जो हवा आते ही गिर जाएगा। Kan myntoi aïu ïa u briew lada un ïoh ïa ka pyrthei baroh kawei. लाभ क्या होगा लोगों के लिए, वो सारा धरती को क्यों ना पाले। Lada u duh noh ïa ka mynsiem jong u. यदि वो अपने आत्मा को ही खो दे। Da ei un ïa plie ïa ka mynsiem jong u. वो उससे किससे जीवित करे दोबारा? Na kata ka daw nga ïeng nangne. इससे मैं यहाँ से खड़ा होकर कह रहा हूँ। Lyngba kane ka khubor. इस समाचार के द्वारा। Duwai ba U Blei un plie ka jingsngewthuh jong phi. प्रार्थना कीजिए कि परमेश्वर आपके सोच विचार को खोल दे। Nga kwah ba phin pyrkhat shaphang U Jisu Khrist. मैं चाहता हूँ कि आप इस प्रभु यीशु मसीह के बारे में सोचें। Uba ïap na ka bynta jong phi. जो आपके लिए वो बलिदान हो गया। Uba wad ïa ka jingïajan bad phi. जो आपके करीब आना चाहता है। Hato phi don por ne em ïa U Blei? क्या आपके लिए इस परमेश्वर के लिए आपके पास समय है या नहीं? Ai kyrteng ïa kane ka jingkren jong nga. इसे आज के दिन हमने नाम दिया इस विशेष को। Lada phim don por mynta. यदि आज आपके पास समय नहीं है, Lano pat? तो फिर कब आपके पास समय होगा? Namar ngim tip ïa ki sngi ïa ki ïa jong ngi. क्योंकि हम नहीं जानते कि आने वाले दिनों में क्या होगा। Ngim tip kaei kaban jia lashai lashisngi. क्योंकि हम नहीं जानते कि कल यानी कि परसों क्या होने वाला है। Lada phi ïohsngew mynta ka sngi. यदि आज आप इस वचन को सुन रहे हैं, Kane ka dei ka por kaba biang ïa phi. ये आपके लिए बहुत ही सही समय है। Ba phin phai sha U Blei. कि आप परमेश्वर की ओर मुड़े। Weng ïa ki jingbun kam jong phi. आपके हर एक कामों को आप थोड़ी देर के लिए आप छोड़ दें। U Blei u dei uba donkam tam ïa ka jingim jong phi. आपके जीवन में सबसे ज्यादा महत्व परमेश्वर ही है। Ka don kawei ka bynta na ka ktien ka jong U Blei. और परमेश्वर के वचन से एक जगह पर, Kaba nga la ju kren bun bun sien na kane ka jaka. जो इस जगह से मैंने बहुत बहुत बार इस वचन को कहा है। Ha ka kitab Haggai ka lynnong kaba nyngkong. जो आप देखेंगे हगाई की पुस्तक में आप देखेंगे पहला अध्याय। U Blei u kren ïa ka jaitbynriew Israel. और परमेश्वर ने इस्राएल की संतानों को ये कहा। Hadien ba u la pyllait ïa ki na ka jinglong mraw. जब उन्हें वो गुलामी वाले जगह से यानी कि छुटकारा देने के बाद, Ki la laitluid, ki la shong la ka jong ka ri. वो अपने देशों में रहने लगा, वो छुटकारा पाने के बाद। Ynda U Blei u peit ïa ki khun Israel baroh. जब परमेश्वर इस्राएल के संतानों को जब देखता है, U ïohi ba kim don por ïa U Blei. तो देखा कि उनके पास परमेश्वर के लिए समय ही नहीं है। Ym don ba pyrkhat ei ei shaphang ka jingshakri ïa U Blei. और कोई भी परमेश्वर की सेवा करने के लिए सोच ही नहीं रहा है। U Blei u sei ïa une u prophet Haggai. और परमेश्वर ने उस हगाई नबी को वहां से खड़ा किया। Bad U Blei u ong kumne ïa ka jaitbynriew Israel. और परमेश्वर ने इस्राएल की जातियों को ये कहा। Ngan pule na ka lynnong kaba nyngkong na ka dkhot kaba 5. मैं पहले अध्याय से 5वां तक पढ़ूंगा। Namar kata kumne u ong U Trai. इससे परमेश्वर ये कहता है, To pyrkhat phi ïa la ki lynti. तुम अपने रास्ताओं के बारे में सोचो। Phi tip kane ka ktien ka dei kaba nga kwah ba ngan ong ïa phi ruh kumjuh. यही वचन मैं आपको भी कहना चाहता हूँ। U Blei ha kine ki sngi u kwah ban kren sha ka ïing jong phi. आज परमेश्वर आपके घर परिवार में आपसे बोलना चाहता है। U kwah ban kren sha phi kiba sngap ha kane ka por. उन लोगों को कहना चाहता है जो इस वचन को इस समय सुन रहे हैं। Balei phim pyrkhat ïa la ka jong ka jingim? आप अपने जीवन के बारे में क्यों नहीं सोचते? Balei phim peit ïa la ka jong ka ïing ka sem? तुम अपने परिवार को क्यों नहीं देखते? Kaei kaba phi ïakynduh, kaei kaba phi jia ha ka jingim? आपके जीवन में आज जो आप सब सामना कर रहे हैं, आपके जीवन में जो हो रहा है, Phi la pyrshang ban duwai bad ban wad ïa une U Blei. आप इस परमेश्वर को आपने कोशिश किया प्रार्थना करने के लिए, ढूंढने के लिए, Khlem don satia ka jingdon ryngkat ka jong U Blei. लेकिन आपको वो उपस्थित महसूस ही नहीं हुआ। U Blei u ong ïa ka jaitbynriew Israel. परमेश्वर इस इस्राएल के संतानों को, जातियों को कहता है, Pyrkhat bha ïa la ki jong ki lynti. कहता है, तुम अपने रास्तों के बारे में ध्यान से सोचो। Phi tip u ong kumno? पता है उसने क्या कहा? Phi la bet shibun. क्या कि तुमने बहुत सारा बोया है, Hynrei phi ïoh lum tang khyndiat. लेकिन तुमने काटा बहुत कम है। Phi bam hynrei phim kdang. तुम खाते हो लेकिन तुम्हारा पेट नहीं भरता है। Phi dih bad phim jah sliang. तुम पानी पीते हो लेकिन तुम्हारा प्यास नहीं बुझता है। Phi pynkup ïa lade. तुम अपने आप को वस्त्र पहनाते हो, Hynrei ym don uba syaid. लेकिन तुम्हारे शरीर में तुम्हें गर्माहट महसूस नहीं होता। Uta uba ïoh bainong u ïoh bainong. और वो जो मजदूरी जिसे मिलता है वो मिलेगा। Tang ban buh ha ka pla kaba pei thliew. लेकिन वो यानी कि फटे हुए जेब में डालते हैं। Kata ka dei ka jingong ka jong U Blei ïa ki khun Israel. और परमेश्वर का ये कहावत है, इस्राएलियों को उन्होंने ये बात कहा Ki bet shibun. कि वो बहुत सारा बोता है। Ynda haba ki khmih lynti ki jingat ki long tang khyndiat. जब कटनी के समय वो सोचता है बहुत पाएंगे तो कटनी बहुत ही कम मिलता है। Lehse kata ka jia ïa ka ïing jong phi. हो सकता है आज यही आपके घर परिवार पे हो रहा है। Phi trei phi mareh shaneng sharum. आप काम करते हो, ऊपर नीचे बहुत ही मेहनत करते हो, दौड़ते हो। Kat kaba phi ïoh phim dap. लेकिन जो कुछ आपको मिलता है वो आपके लिए पूरा नहीं होता है। Don ki briew kiba bam shibun. कुछ ऐसे लोग हैं बहुत खाते हैं। Hynrei kam don jinghun satia. लेकिन फिर भी उन्हें वो संतुष्ट नहीं मिलता है। Don kiba dih shibun. बहुत सारे लोग हैं जो बहुत पीते हैं। Hynrei kam don jingtngen ïa ki. लेकिन उनका प्यास नहीं बुझता है। Ong U Blei kawei ka ktien. परमेश्वर कहता है इस वचन में, Phi ïoh shibun ban kup da ki jaiñ kiba rem. तुम्हें बहुत सारे, यानी कि बहुत सारे नए नए कपड़े, महंगे कपड़े मिलता है। Hynrei phim don jingsyaid. लेकिन तुम्हारा शरीर फिर भी गर्म नहीं होता है। Phi ïoh bainong haba phi trei shitom. आपको यानी कि वो मजदूरी तो मिलता है काम करने के बाद में। Kata ka jingïoh jong phi ka long kumba phi thep ha ka pla kaba pei thliew. जो आपको मिलता है आप फटे हुए जेबों में डालने के समान है। Nga duwai ba U Blei un ktah ïa kane ka ïing jong phi mynta ka sngi. मैं प्रार्थना करता हूँ कि आज परमेश्वर इस परिवार को छुए। Ba naduh mynta ka sngi. और आज के दिन से Ai kane kajuh ka ktien kan long ïa ka jingim jong phi. दीजिए यही वचन आपके जीवन में कार्य करे। Balei Trai nga shu lut pisa ka pang ka khrew. ये मेरा पैसा परमेश्वर क्यों सिर्फ बीमारी में ही जा रहा है? Balei Trai nga shu lut lut ka spah ka jong nga ki khun ki kti kiba ïakynduh ïa ka drugs ïa ka jingbuaid ïa ka kiad ka um. और मेरा पैसा आप देखेंगे मेरे बच्चे जो ड्रग्स में पूरी तरह से बुरी लतों में पड़े हैं उसी में ही जा रहा है। Balei nga ïoh shibun kiei kiei hynrei ngam dap. क्यों मेरे जीवन में बहुत सारा, मुझे बहुत कुछ मिलता है लेकिन फिर भी पूरा नहीं होता है। Nga don kyrhai kiei kiei hynrei ngam don jingsuk. मेरे जीवन में बहुत कुछ है लेकिन फिर भी वो अच्छी यानी कि असल शांति नहीं है। Lada phin pule na ka kitab Haggai. यदि आप हग्गै की पुस्तक से पढ़ेंगे, Ka dei kaba khraw katta katta kaba U Blei u kren. वो बहुत ही महान वचन है जो परमेश्वर ने कहा है। Ba U Blei u kylli ïa ki khun Israel. जो परमेश्वर इज़राइल के जातियों को पूछता है। U ong balei ka jia kumne ka jingim jong phi. कहता है कि तुम्हारे जीवन में ऐसा क्यों हुआ? U ong ïa kine ki ktien ka kitab Haggai ka lynnong kaba nyngkong. और आप देख हग्गै की पुस्तक में पहला अध्याय में। Namar ong kumne ong U Trai. कहता है, इसलिए परमेश्वर ने ऐसा कहा। Namar ka ïing jong nga ka long ïing jah. क्योंकि कहता है कि मेरा घर परिवार ऐसा परिवार हो गया है। Bad phi ïaphet uwei pa uwei sha la ka jong ka ïing. जो आप देखें एक दूसरे ऊपर नीचे यानी कि इधर उधर जा रहे हैं। Ha kiwei ki kyntien ngan ong kumne da kaba shai. या हम दूसरे वचन में स्पष्ट रूप से आपको ये कह सकते हैं। U Blei u ong namar phim don por ban shakri ïa nga. या फिर परमेश्वर ये कह सकता है इसलिए क्योंकि तुम्हारे पास हमारे लिए समय नहीं है सेवा करने के लिए। Bad phi bun kam tang ïa la ki jong ki kam la jong. और सब सिर्फ अपने कामों में ही बहुत ही व्यस्त हैं। U ong nga khot ïa kaba rang ryngkhiang ha ka khyndew. इसे कहता है कि हम उस जमीन भूमि को यानी कि पुकारते हैं। Nga khang ïa ki umjer jong ka bneng. यानी कि हम उस सारे जल को यानी कि प्रबंध करते हैं। Khnang ba kan ym don kaei kaei ruh kaba phin ïoh jingkyrkhu. ताकि किसी भी चीजों में तुम्हें वो आशीष ना मिले। Namar ba phim don por ïa nga. क्योंकि तुम्हारे लिए आज हमारे समय नहीं है हमारे लिए। U Blei u kwah ïa ka por jong phi. क्योंकि परमेश्वर आपसे वो समय चाहता है। Nga sngew kumban ong ha kane ka por. या फिर मैं ये कहना चाहता हूँ आपसे। Ba don shibun ki ïing ki sem kiba ïa pait ïa pra. बहुत सारे ऐसे घर परिवार हैं जो टूटे हैं, पूरी तरह से बिखर चुके हैं। Tang na ka daw ba kim don por. और वो इसलिए क्योंकि उनके पास समय नहीं है। Shu ïaid, shu rung, shu mih, khlem ïakynduh sha ïing sha sem. वो आगे पीछे निकलते हैं, इधर उधर जाते हैं। Hangta ka jaka ka bym don por, u Soitan u ïoh por. जिस जगह पर वो परमेश्वर को समय नहीं देते, वहां पर शैतान को जगह मिलता है। Ka wan ka jingïapait ïapra hangta. और घर परिवार में इस तरह से उथल पुथल होने लगता है। Don ki briew ki bym ju ïakynduh ïa ki khun wat shi taïew ruh. कुछ ऐसे लोग भी हैं, माता पिता हैं, जो अपने बच्चों को एक हफ्ते तक भी नहीं मिल पाते हैं। Wan da shiteng miet. वो आधी रात को घर पे आते हैं उनके बच्चे। Mih dang dum. और आप सुबह अंधेरा में निकल जाते हैं। Khun ki leit la ka jong. बच्चे अलग रास्ते जाते हैं। Ki ha ïing ha sem ym don shuh ka jingïakren. उनके परिवार में बातचीत, कोई बातचीत नहीं होता है। Ym don shuh ka por ban ïa duwai. और प्रार्थना करने का तो समय ही नहीं है। Bad ynda ka wan ka jingeh. लेकिन जब मुसीबत उस परिवार में आता है, Ka pait ka ïing baroh kawei. तो वो पूरा परिवार टूट कर बिखर जाता है। Namar ba ngim don por. वो इसलिए क्योंकि हमारे पास समय नहीं है। Da kajuh ka rukom ruh ha ka jingïadei jong ngi bad U Blei. इसी तरह से हमारा रिश्ता भी परमेश्वर के साथ। U Blei um dei uba phi shu lah ban buh ïa u ha kyndong. आप परमेश्वर ऐसा नहीं कि आप हमेशा उन्हें एक कोने में रखें। Ba phin ïeh ïa u marwei bad phi leh la ka jong ka kam. कि आप उन्हें एक कोने में अलग से रख दें और आप अपना कामों में व्यस्त रहें। Ynda phi ïakynduh jingeh ba phin shu phah kam ïa U Blei. और जब आप आप अपने जीवन में कठिनाई का संघर्ष करें, तो तब आप उनको पुकारें। U Blei um long kumta। ऐसा परमेश्वर नहीं है। Une U Blei uba nga kren nangne. ये परमेश्वर जिसके बारे में मैं आज बोल रहा हूँ। U dei uba wad ïa ka dohnud jong ngi. वो हमारे हृदय को ढूंढता है। Uba kwah ïa ka ban map ïa ka pop jong ngi. वो हमारे पापों को क्षमा करना चाहता है। Uba kwah ban shong hapoh ka dohnud jong ngi. वो हमारे हृदय में बैठना चाहता है। Uba kwah ïa kaba ngin don ka jingïasyllok kaba jan bad U Blei. वो चाहते हैं कि हमारा रिश्ता उसमें बहुत ही घनिष्ठ हो। Une U Blei u dei uba kwah ban ïakren bad ngi baroh shi sngi. ये वो परमेश्वर है जो हर समय हमसे बात करना चाहता है। U dei uba sngewthuh ïa ka jingsah marwei jong phi. वो समझ सकता है आपके अकेलापन को। U tip lut ïa ka jingeh jong phi bad u don ka lad ïa ka jingim jong phi. वो तुम्हारे हर एक संघर्ष को, वो हर एक मुसीबतों को अच्छी तरह से जानता है। Hynrei ka jingeh hangta ka long. लेकिन यानी कि ये बात ये है। Tang namar ba phim don por ïa U Blei. इसलिए क्योंकि आपके पास समय नहीं है परमेश्वर के लिए। Phi poi ïa ka jaka kaba eh. तो आप आज मुसीबत वाली जगह पर हो। Phim sngewthuh jingmut bad U Blei. आपका, यानी आपका समझ ही नहीं परमेश्वर के प्रति। Ai kane ka por, kane ka por kaba kordor ïa ka jingim jong phi. इसलिए ये बहुत ही बहुमूल्य समय है जो आप परमेश्वर को दीजिए। Phi tip ngi im ha ki sngi kiba khatduh. आप जानते हैं कि हम अंतिम दिनों में जी रहे हैं। Ha ki sngi kiba ngi donkam katta katta. जहाँ कि हम इतना परमेश्वर को ढूंढना चाहिए। Ïa U Blei ha ka jingim jong ngi. परमेश्वर को हमारे जीवन में इतना हमें आवश्यकता है। Ki jingpang ki la jur palat ha kane ka pyrthei. और बीमारी संसार में बहुत ही ज्यादा है। Ka jingduk, ka jingkyrduh ka la tur ha ka ri bad ka jaitbynriew. और आप देखेंगे लोगों के बीच में बीमारी इस तरह से, आप देखेंगे गरीबी पूरी तरह से ढल चुका है। Ka pyrthei ka don hapdeng ka jingkulmar kaba shyrkhei. और संसार आज पूरी तरह से उथल पुथल हो चुका है। Ki briew kim don jingsuk shuh ha ka jingim. अब लोगों के प्रत्येक जीवन में आप देखेंगे शांति नहीं है। Bad ki ïa mareh shaneng shanong ban wad jingsuk. और इसी शांति को पाने के लिए ऊपर नीचे आगे पीछे दौड़ रहे हैं। Sha ngan ong ïa phi ha kine ki sngi. लीजिए, मैं आपको इस बात को बता सकूं। Ym don jingsuk ïa ka pyrthei. इस संसार में आप देखेंगे वो शांति नहीं है। Don tang kawei ka jaka ba phin shem ïa ka jingsuk. केवल एक ही जगह है जहाँ पर आप शांति को प्राप्त कर सकते हैं। Kata ka dei ka jingsuk kaba lyngba U Jisu Khrist. और वो शांति केवल आपको प्रभु यीशु मसीह के द्वारा ही मिलेगा। U dei u rangbah lyngdoh jong ngi. वो हमारा महायाजक है। Ong ka Baibl u dei uba la shah pynshoi ha kiei kiei baroh. Bible कहता है वो भी बहुत सारी परीक्षाओं से गुजर कर आए। Hynrei khlem pop. लेकिन फिर भी पाप नहीं किए। Kumta u sngewthuh ïa ka jingim jong ngi. उसी तरह से वो भी हमारे जीवन को अच्छी तरह से समझ सकते हैं। Bun bah ki briew kiba poi ha ka jingpang. बहुत सारे लोग आप देखेंगे बीमार होते हैं। Namar ka jingkhuslai ka ban ïa ka jingmut jingpyrkhat. क्योंकि वो बहुत ही चिंता करते हैं, चिंता के कारण से ही। Nga sngewsynei na ka bynta kito kiba sah marwei. और उन लोगों जो अब अकेला हो चुका है, उनके लिए बहुत ही दया आता है। Ha kaba ym don ba sngewthuh ïa ka jingim jong ki. जो कोई उनके जीवन को नहीं समझ सकता। Ka wan ka jingïaleh ha ka jingmut jingpyrkhat. उनके जीवन में, यानी कि उनके सोच विचार में वो संघर्ष कर रहे हैं। Bad ki poi sha ka jaka jong ka jingbankhia ha ka jingmut jong ki. और उनके जीवन में वो ऐसे ही जगह पर आ जाते हैं जहाँ के आप देखेंगे बहुत ही भारी रूप में उनके जीवन में कष्ट में। Don napdeng jong ki kiba shim noh ïa la ka jong ka jingim. और वो अंतिम में ये, माने, अपने जीवन में ऐसा फैसला करते हैं, वो अपने जीवन को ले लेते हैं। Kiba pynkut noh ïa lade da kaba noh ïap bad da kaba pynïap ïa lade. और वो, मतलब, इतने चिंतित होकर अपने जीवन में वो क्या करते हैं, वो आत्महत्या करते हैं। Ha kane ka por nga ïeng nangne. और यहाँ से मैं खड़ा होकर कह रहा हूँ। Kren da ka jingkitkhlieh bad da ka jingduwai. आज एक जिम्मेवारी के साथ और प्रार्थना के साथ मैं आपको ये बोल रहा हूँ। Kine ki dei ki sngi kiba ngi donkam ban tip. ये वो समय है जो हमें जानना चाहिए। Ba U Blei u kwah palat ban wan hajan jong phi. कि परमेश्वर चाहते हैं कि वो आपके नजदीक आए। Phi pule na kane ka shithi sha ki nong Rom. यदि आप रोमियों की पत्री में पढ़ेंगे, Na ka lynnong kaba 13. 13 अध्याय। Phin pule na ka dkhot kaba 11. अगर आप 11 पद से पढ़ेंगे, Kane ka Baibl ka ong kumne, ngan pule ka. Bible ये कहता है, मैं आपको बताऊंगा। Bad ïa kane haba ngi ithuh ïa ka ïa. और ये जब हम इसे देखते हैं इस समय में, Ba mynta ka la dap biang ka por. कि अब फिर से वो समय आ चुका है। Ba ngin khie joit na kaba ïohthiah. कि हम सोए हुए से जागे। Namar mynta ka jingpynim ka kham hajan ïa ngi. इसलिए क्योंकि ये जीवन हमें बुला रहा है। Ïa kaba mynba ngi la ngeit. जिसके द्वारा हमने विश्वास किया है। Phim tip ha kine ki sngi. आप नहीं जानते कि आजकल के दिनों में, Katba nga nang kren nangne. जैसे मैं यहाँ से आपको बोल रहा हूँ, Nga kwah ba ngan ïathuh ïa phi. मैं चाहता हूँ आपको बताने के लिए Ba U Blei u kwah palat ban wan hajan jong phi. कि परमेश्वर बहुत ही चाहते हैं कि वो आपके नजदीक आए। Hapdeng jong ka jingbun kam. और यानी कि व्यस्तों के बीच में भी। U kren sha ka dohnud jong phi bad sha ka jingïatiplem jong phi. वो आपके हृदय में वो बोलता है, आपसे बात करता है। Bad nga ong ïa kine ki ktien. और मैं इन वचनों को कहता हूँ। Kane ka dei ka por kaba la dap biang ka ïa. ये वो समय, सही समय आ चुका है Ba phin khie joit na ka jingïohthiah. कि आप सोए हुए से जाग उठे। Ïohthiah hangno? कि आप अपने जीवन के किस क्षेत्र में आप सोए हैं? Ngi ïohthiah ha ka jingbun kam. हम आज बहुत ही व्यस्त हो गए हैं। Ngi ïohthiah hapdeng jong ka jingïabeh shaneng sharum. और ऊपर नीचे अपने जीवन में चल रहे हैं, यानी कि हम सोए हुए के समान हैं। Ngi ïohthiah ha ka spah ka phew. हम अपने धन दौलत में पूरी तरह से सोए हुए हैं। Ngi ïohthiah ha ka burom briew. हम इस तरह से मान लोगों के यानी कि पीछे दौड़ रहे, इसमें सोए हुए हैं। Don kiba ïohthiah ha ka pop bad ha kane ka pyrthei. और कुछ ऐसे लोग इस संसार के पापों में पूरी तरह से सोए हुए हैं। Kane ka dei ka sngi kaba U Blei u kwah ïa nga bad ïa phi. तो आज वो दिन है जो परमेश्वर चाहते हैं आपसे और मुझसे Ban kren biang sa shisien. कि और एक बार हम फिर से कहेंगे, Ban ong ïa kine ki ktien. इन वचनों को कहेंगे। Ba lada phin phai sha U Blei. यदि आप परमेश्वर के ओर आएंगे, Lada phi plie ka dohnud jong phi. यदि अपने हृदय को खोलेंगे Ban ong Jisu wan ha ka dohnud jong nga. और कहेंगे, "यीशु मेरे हृदय में आओ," U Jisu un wan. तो यीशु आएगा। Lada phi kren sha U Trai. यदि आप परमेश्वर से या प्रभु से बातें करेंगे, U don ban ïakren bad phi. वो आपसे भी बातें करेगा। Un long u kpa ïa phi. वो आपका पिता बनेगा। Un long u paralok uba hajan bad phi. वो तुम्हारा सबसे नजदीक दोस्त बन जाएगा। Bad un ai ka por kaba kloi. और वो आप समय देगा। Haba phi don ha ka jaka kaba eh. जब आप बहुत ही मुसीबत में होंगे, Phi don ïa U Jisu Khrist ban ïathuh ïa ka jingeh jong phi. तो आपके जीवन में यीशु मसीह होगा जिसको आप बता पाएंगे आप किस तरह से संघर्ष कर रहे हैं। यदि आप बीमारी में हैं, Un pynkhiah ïa ka met jong phi. तो वो आपके शरीर को चंगा करेगा। Lada phi sngew ba phim don lad ha ka jingim. यदि आपके जीवन में आपको लगता है कि कोई रास्ता नहीं है, U long ka lynti ha ka jingim jong phi. तो वो आपके लिए वो रास्ता बनाएगा। Um peit ïa phi phi dei na kano ka niam. वो ये नहीं देखेगा कि आप कौन से धर्म से हो, Na kano ka jaitbynriew. कौन से जाति से आए हो, Na kano kano ka jaka ba phi wan. कौन से जगह से आए हो। Namar U Blei u thaw ïa phi. इसी क्योंकि परमेश्वर ने आपको बनाया है। U ïap halor ka diengphna. वो क्रूस पर आपके लिए बलिदान हो गया। Ban pynmih ïa ka snam kaba khuid ka jong u. अपने लहू को बहाया। Ban map ïa ka pop jong nga bad jong phi. ताकि आपके और मेरे पाप को वो माफी दे सके। Bad u kwah ban pyllait ïa phi na ka jingjynjar jong ka jingim. और आपके जीवन में यानी कि संघर्ष जगह से वो आपको निकाल सके। Bad ban weng ïa phi na ka dujok kaba sha kiba bymjukut. और वो अनंत काल के मृत्यु से यानी कि नर्क से आपको छुटकारा दे सके। Bad ynda phi leit na kane ka pyrthei. और जब आप इस पृथ्वी से जाएंगे, Phin ïoh shong bad U Blei junom. तो आप हमेशा के लिए आप परमेश्वर के साथ बैठ पाओगे। Kata ka dei ka jingshisha. और ये वो सत्य है Kaba nga kren na kane ka jaka. जो मैं इस जगह से आपको कह रहा हूँ। Nga duwai ba U Blei mynta ka sngi. मैं प्रार्थना करूंगा कि आज के दिन परमेश्वर Un pynlong ïa ka jingim jong phi. आपके जीवन को ऐसा बनाए Ba phin ym long kum kato ka kali kaba shu pynher. कि आप सिर्फ ऐसा ही गाड़ी नहीं बने जो केवल आगे ही ऐसे जाते ही रहे। Khlem da wan shuh ki speed breaker jong ka jingim. आप जिन जीवन भर आपके जीवन में स्पीड ब्रेकर के बिना Teng teng don ki kali kiba shu her. कुछ कभी-कभी एक ऐसा गाड़ी है जो आगे बढ़ता है। Khlem don shuh ka jingïuh brake hangno hangno. लेकिन कहीं पर भी वो ब्रेक नहीं लगाते। Phin ïakynduh accident ha ka jingim. आपके जीवन में एक्सीडेंट हो सकता है ऐसा। Ai mynta ka sngi kan long thik kumta. दीजिए आपके जीवन में भी ऐसा हो Ba lyngba kane ka jingkren jong nga mynta ka sngi. कि आज के दिन वचनों के द्वारा Ba phin ïuh brake shipor. आप यानी कि आप अपने जीवन में आप ब्रेक को दबाएं। Ban pyrkhat shaphang ka jingïeit jong U Blei. परमेश्वर के प्रेम के बारे में सोचें Haduh katno U Blei u ïeit ïa phi. कि परमेश्वर आपसे कितना प्रेम करता है। Um kwah ïa phi phin don sah ha kato ka jingeh. वो नहीं चाहता कि आप कठिनाई में और मुसीबतों में रहें। Um kwah phin shong sah ha kato ka jingpang. वो नहीं चाहता कि केवल आप अपने बीमारी में रहें। Um kwah phin ïaid sah ha kato ka jingsah marwei. वो नहीं चाहता कि आप केवल अकेलापन में ही रहें। Ki briew ki lah ban ïeh ïa phi. लोग आपको छोड़ सकते हैं। Kiei kiei baroh ki lah ban duh noh. बहुत सारी चीज आपके जीवन में आप छोड़ सकते हैं। Hynrei une u dei U Blei uba ïaineh. लेकिन ये वो परमेश्वर है जो हमेशा विश्वास योग्य है। U kular ba un ym ïeh noh ïa phi da lei lei ruh. जो हमेशा आपको ये वादा करता है, आपको कभी भी नहीं छोड़ेगा। Un shong bad phi. वो हमेशा आपके साथ रहेगा। Un ïalam ïa phi. वो आपके जीवन को आगे बढ़ाएगा। Lada phi ai ïa ka por jong phi. यदि आप अपना समय देंगे। Ban phai sha U Blei. कल यदि आप परमेश्वर की ओर जाएंगे। Nga duwai ha kane ka por. इस समय ये प्रार्थना करता हूँ। Ngan pynkut noh ïa kane ka jingkren. मैं इस सभा को यहीं समाप्त करता हूँ। Bad nga kyrpad ha kane ka por. और मैं इस समय विनती करता हूँ। Ba phin ai ka dohnud jong phi. कि आप अपना हृदय दें। Ba phin kylla kaba mut. कि आप अपने जीवन में मन फिराएं। Ba phin phai sha U Blei da ka dohnud baroh. कि अपने पूरे हृदय समेत परमेश्वर की ओर आइए। Ban ong Trai mynta ka sngi. और कि प्रभु आज के दिन Map ïa nga Trai. मुझे माफी दीजिए प्रभु। Ba nga ïa beh ïa kiei kiei. कि मैं अपने जीवन में बहुत सारी चीजों के पीछे जा रहा था। Hynrei nga khlem ai por ïa me. लेकिन मैंने अपना समय तुझे नहीं दिया। Mynta ka sngi ngan ai por ïa me. आज के दिन मैं तुझे समय देता हूँ। Bad lada phi ai ïa ka dohnud jong phi. यदि आप अपना हृदय देंगे। Phin shem biang ïa ka jingsuk ka jong U Blei. तो आप परमेश्वर की शांति को पाएंगे। Ngan duwai noh ha kane ka por. इस समय मैं प्रार्थना करूंगा। Lada phi ïohsngew ïa kane ka jingshisha. यदि आप इस सत्य को सुन चुके हैं। Bad phi sngewthuh ba U Blei u kwah ïa ka ban wan hajan jong phi. और आप इस बात को अच्छी तरह से समझ रहे हैं कि परमेश्वर आपके करीब आना चाहता है। Lada phi shim ïa ka rai. यदि आप अपने जीवन में ऐसा फैसला लेंगे। Ban ong Trai ngan ai por ïa me. कि प्रभु मैं तुझे अपना समय दूंगा। Ha kane ka por U Blei un ktah ïa phi. इस समय परमेश्वर आपको छुएगा। Nga kwah ngan duwai noh ha kane ka por. मैं चाहता हूँ आपके लिए प्रार्थना करने के लिए। Lada ka long kaba lah. यदि हो सकता है, Nga kwah phin shu rah ïa ka kti ka jong phi. आप अपने हाथ को ऊपर उठाइए। Ong ïa kine ki ktien. इन वचनों को बोलिए। Ong Trai Jisu. कि हे प्रभु यीशु, Nga wan hajan jong me. मैं तेरे सम्मुख आता हूँ। Trai da ka dohnud jong nga. प्रभु, पूरे हृदय समेत। Nga plie ka dohnud jong nga Trai. मैं तेरे हृदय को खोलता हूँ। Nga aiti la ka jong ka jingim. मैं अपना जीवन को तेरे हवाले करता हूँ। Ba naduh mynta ka sngi. और आज के दिन से Ngan don ka por. एक ऐसा समय आएगा मेरे लिए Ba ngan shong ha ki kjat ki jong me. कि मैं तेरे चरणों में बैठूंगा। Ba ngan pule ka ktien ka jong me. तेरे वचन को पढ़ूंगा। Ba ngan mane ïa me Trai. मैं तेरी सेवा करूंगा। Ba ngan khot ïa ka kyrteng ka jong U Jisu Khrist. प्रभु यीशु मसीह के नाम को पुकारूंगा। Ba ngan ïa phylliew jingmut, ba ngan ïa syllok. और ध्यान से सुनूंगा, संगति करूंगा। Ba ngan ïoh ïa ka jingpyllait ha ka jingim jong nga. ताकि मेरे जीवन में मैं छुटकारा पा सकूं। Trai nga kut jingmut. प्रभु, मैं आज ये कहता हूँ, Ngan bret noh ïa kiei kiei na ka jingim. अपने जीवन से बाकी चीजों को मैं फेंकता हूँ। Ngan ym lap miet palat ha kiei kiei. मैं बाकी चीजों में अपने जीवन को नहीं बिताऊंगा। Hynrei ngan ai ka por kaba kylluid ïa U Blei. लेकिन अपना पूरा समय हम परमेश्वर को दूंगा। Ngan don por ban shakri ïa me. मेरे पास समय होगा आपके लिए सेवा करने के लिए। Ngan don ka por ba ngan ïarap wat ïa kiwei kiba donkam. मेरे पास समय होगा दूसरे लोगों को सहायता करने के लिए जिसे जरूरत है। Namar kata ka dei ka kamram kaba me la buh ïa ngi. क्योंकि तूने वो जिम्मेवारी हमें दिया है। Naduh mynta ka sngi. और आज के दिन से Nga don ka por ko Trai. मेरे पास वो समय होगा परमेश्वर। Ban shakri ïa me. तेरी सेवा करने के लिए। Ha ka kyrteng ka jong U Jisu. प्रभु यीशु मसीह के नाम से। Amen bad amen. आमेन और आमेन। Trai, kane ka por nga duwai na ka bynta kine ki briew. प्रभु, इस समय मैं लोगों के लिए प्रार्थना करता हूँ। Kiba ai ïa ka dohnud jong ki. जिसने अपना हृदय दिया। Kiba ai ïa ka por jong ki. जिसने अपना समय दिया। Bad da U Mynsiem Bakhuid. और पवित्र आत्मा। Men pyndap ïa ki ha kane ka por. तू उन्हें भरिपूर्ण कर। Kin ïohsngew ïa ka jingsuk jong me. कि तेरे शांति को वो समझ सके। Kin ïohmad ïa ka jingpynkhiah ha ka jingmut jingpyrkhat. तेरे चंगाई को अनुभव कर सके। Wat ha ka met jong ki. उनके शरीर में भी। Haba ki ai ka por ka jong ki. जब वो अपना समय तुझे देंगे। Nga ngeit men jubab ïa ka jingduwai. मैं विश्वास करता तू उनकी प्रार्थनाओं को जवाब देगा। Ha ka kyrteng ka jong U Jisu. प्रभु यीशु मसीह के नाम से। Amen bad amen. Amen. To U Blei un kyrkhu ïa phi ha kane ka por. परमेश्वर आपको आशीष दे इस समय। Nga ngeit kane ka jingkren ka la long ka jingmyntoi. मैं विश्वास करता हूँ आज के इस वचन के द्वारा आप लोगों ने आशीष पाया। Bad nga ngeit phin ïai sngap ïa ka. और मैं विश्वास करता हूँ कि एक समय से दूसरे समय तक आप इसे सुनते आएंगे। Nga don ruh ïa ka ban pyntip sha phi. मैं आपको ये भी सूचना देना चाहता हूँ। Shim ïa kane ka lad ban pynbna sha phi. एक ऐसा समय लेना चाहता हूँ कि मैं आपको ये घोषणा भी करना चाहता हूँ। Ba ngin pynmih ïa kane ka jingkren. कि आज हम इस वचन को Man la ka taïew. हर, यानी कि हर हफ्ते। Nalor ki YouTube kiba ngi pyllait. YouTube पे तो हम दिखाते ही हैं। Hynrei ngin ai ruh ha ki local channel. लेकिन हम लोकल चैनल में भी इसे दिखाएंगे। Ha ka Friday 6 baje. शुक्रवार 6 बजे। Sngi Saitjaiñ ha ka por 6 baje. शनिवार भी 6 बजे। Bad ha ka sngi Monday ha ka por 7 baje. और सोमवार के दिन आप देख शाम 7 बजे। Lada phi ïathuh lem ïa kiwei, यदि आप दूसरों को बताएंगे, kan long ka jingkyrkhu ïa kiba bun. तो बहुत सारे लोगों के लिए आशीष का कारण होगा। U Blei un kyrkhu ïa phi. परमेश्वर आपको आशीष दे। Khublei shibun. बहुत बहुत धन्यवाद।